खबर शामिल कंदा त नसीराबाद जे वापारिन ने मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमन जे अॻवाणनि जो आहे त अवाम सां पुलिस खातो ज़्यादतियूं करे रहियो आहे। प्रेस कॉन्फ्रेंस कंदे बशीर शेख, वज़ीर कांदड़ो, माशूक फुलपोटो, सिंगा नूनारी मेंढो चवण आहे त पुलिस शहरनि सां हर रोज़ ज़्यादतियूं करे रही आहे। पुलिस दुकानदारनि रेहड़ी वारनि जी तज़रील करे थी। सनन चयो त सिहत खाते पारां शहर जे दुकानदारनि जो कोरोना वायरस जूं टेस्टियूं वठी नतीजो पॉज़िटिव ॾेखारियो वियो ऐं पॉज़िटिव आयल टेस्टिन खे बुनियाद बणाए शहर खे लॉकडाउन कयो वियो आहे। हुननि चयो त सिहत खाते जी कोरोना वायरस बाबति ग़लति रिपोर्टिंग शहर खे लॉकडाउन करे कारोबार खे कापारी धक रसायो वियो आहे। हुननि मुतालबो कयो त शहर खे हुकूमत पारां जारी कयल SOPs तहत खोलियो वञे ऐं सिहत खाते जी ग़लति रिपोर्टिंग जो नोटिस वठी संदनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वञे। इन ते हिन वक़्त जूं ख़बरूं पूरियूं थियूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट sintv news.net ऐं ॾिसंदा रहो सिंध TV।